Audio Jungle. Audio Jungle. वा रे भाई बाबा। करतानी ही भाया, तन मन धन करू छू अर्पण। वा वा। हर घडी हर वेळा रकाडेस ध्यान। हा। तारे कनेती मळो गोरून ज्ञान। हा। अरे तूची हमारो भगवान रे। वा वा। समाधीन ज्ञान जर मळो वे राजू। हा, तो सेवा भाया कनेती। भजन जर कळो वे तो। हा, सेवा भाया कनेती। हा, करतानी केर छ। हा। हे मोतीवाळा। हा। हा। उ जबाबदारी सेवा भाया 11 वर्षेर उमरेरे माई। हा। वटा लिदो। हातेरे माई लकडी लिदो। वा, वा। आणि जंगलेरे माई जे बाप एक प्रकारे गौमाता चरायन जाव। हा। 3755 गौधन सेवा भाया चरायो रे। वा, वा। ओ वयेरे माई असो सेवा भाया आणि खरोखर एक प्रकारे जंगलेरे माई, हा ना। तप किदो। याडी मर्यामा जगदंबा वन प्रसन्न वेगी। वा, वा। आणि एक प्रकारे वन भक्ती दिनी, शक्ती दिनी। हा। आणि संपूर्ण एक प्रकारे विश्वेरे माई सेवा भायारो नाम नाम हेगो। न भूतो न भविष्यती असो संत आपणे समाजेरे माई वेतानी चलगो रे भिया। हा। करतानी बोले याद करे संत केतानी चलगे। याद है तो आबाद है। भूल है तो बर्बाद है। हाँ, याद है तो आबाद है। भूल है तो बर्बाद है। वा, वा। करतानी वर भुलेर छेनी। हा। वर हाक मारेर छ आणि समाजेन वोरे शिवाय दुसरो पर्याय छेनी। छेनी। ए जगतारू तू सेवा भाया। बोल। अरे कवी गोपाल कर विनवणी। ए वा, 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 वा। कृपा दृष्टी रे दातार। बोल भाई बोल। ए जद रुक जाए हमारी गाड़ी। अरे वोन लंगाजो भाया परले पार ये। जगतारो तू सेवा भाया, गुरुरो तू सेवालाल। ए हात जोडन करू रे नते। बोल। ए हात लगारे मारे। आओ। करतानी सेवा भायान प्रार्थना करतानी भजनेन सुरुवात करेर छ मेरे भाइयो। वा, वा। राजू, हा। आज एक कुटुंबे माईती बाप चलगो। चलोगो। कुटुंबे माईती बाप चलोगो। अब बेटान, बेटीन, बोडीन, हा, नातीन, पोतेन, गणगोतेन, सगा सेणेन। उ दिकायवाळो छेनी रे। छेनी, छेनी। संत के, गेले ते दिवस, राहिल्या ते आठवणी। गेले ते दिवस, राहिल्या ते आठवणी। हा। हमारो बाप हमारे सारू काई किदो? काई किदो? ईच फक्त एक प्रकारे आठवण अब रेगीच। वा, वा, वा। दुसरो काई रेगो कोनी। हा। जीवनेरे माई काई कष्ट किदो, काई मेहनत किदो, काई संघर्ष करतानी एक प्रकारे आवडा कुटुंब एक प्रकारे घडायो। वा। उ बाप छ। हा। उ बाप छ बाप। कोण कच बाप? बाप तो बाप छ। हा। याडी तो याडी वच, बाप तो बाप। याडी तो याडी वच। याडी वच, बाप तो बाप। याडीरे कन जिवाळा छ, तो बापेर रच पुटेर प्रेमे पर था। हमारो थाप। आज उ थाप देवाळो बाप चलगो, जे एक प्रकारे बेटान शाबास किद। हा। शाळेमध्ये जर छोरा नंबर कमातानी आयो, तो उ बाप एक प्रकारे पुटो थे पडच रे। वा, वा। उ बाप आज चलगो। चलोगो छोडा। उ बाप मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। हमनेन याडी रोवछ। हा। याडीर आंखीर माई आंसू दिकावछ। उ हमनेन नेहमी दिकाते रच, दिकावछ। पण कुण कच बाप रोईनी? कुण कच? बाप रोईनी। ओरे आंखीर माई आंसू जराई आईनी। हा। उ तो एक एक आंसून पचातो रच, मनेर माई थोपतो रच। उ हमारो बाप छ। हा, उ छ बाप। उ से दिकावछ, पण आज बाप दिकाईनी। बेटा, हा? जरी रच जवान, छोरा जरी जवान रच, बाप जरी वेजावच बुडो, हा? पण जना जना बेटी बेटा पर संकट आवच रे, ओ टाइमेन बाप वेजावच खडो, समोर उभरे जावच बाप आणि बाप कच की काई केर वे तो मन को। हा, मन को। मार छिचापरेन केर छेनी। वा, वा, वा। आच लागे देनी कुटुंबेन, असो एक प्रकारे हमारो बाप रच, हा? उ बाप आज चलगो, मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। बाप चलगो छोडतानी, अब धाम वेगो हमारो कमी। हा? ती बेटार एक प्रकारे जे धाम र नी, हा। उ एक धाम कमी वेगो, बाप चलगो। वा, वा। बाप चलगो छोडतानी हमारो धाम वेगो कमी। हा? केरो गोपाल भार वटायवाळो चलगो। चलगो। अब कुण वटाये कुटुंबेर हामी? कुण वटाये अब कुटुंबेर हामी? करतानी केर छ। वा, वा। चलगो रे बापू सेन छोडतानी। वा, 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 वा। चलगो रे बापू मारो सेन छोडतानी। कोनी आयेवाळो आबो होटो फरतानी मारे बापेरो राज। मारो। सेन छोडताणी कोनी आये वाळो आबो होटो फरताणी। बोल, बोल, बोल। कते लगू गाऊ मारे ए बापेरी कहाणी, आखीरे माई से रोज आवच पाणी, मारो बापू अब कोनी दिखाय रे। मारे बापेरो राजा हरदाय, ओ बापेरो राजा हरदाय रे, मारे बापेरो राजा हरदाय। आओ। करताणी प्रत्येकेन नाने मोठेन बापेरो राज हरदाय वाळो। आवच रे भिया। वा, वा। करताणी राजू। हा? चलगो रे बापू मारो सेन छोडताणी, कोनी आये वाळो आब होटो फरताणी। कते लगू गाऊ मारे बापेरी कहाणी। आखीरे माई से रोज आवच पाणी। मारो बापू अब कोनी दिखाय रे। मारे बापेरो राजा हरदाय, ओ बापेरो राजा हरदाय रे, मारे बापेरो राजा हरदाय। ए 9 मिना 9 दन याडी पेटेम वगाई। वा, वा, याडी आणि बाप, बेटी बेटा सारू काई करच। हा। हे 9 मिना 9 दन याडी पेटेम वगाई, नव नाडीरो तोन दूध पराई। बोल, बोल, बोल। चिमणीरे नाई चारो खराई, जन्म देताणी दुनिया बताई, मारो बापू अब कोनी दिखाय रे। मारे बापेरो राजा हरदाय, ओ बापेरो राजा हरदाय रे, मारे बापेरो राजा हरदाय। आओ हो हो हो। करताणी खरोखर एक प्रकारे याडी आणि बाप हे हमारे सारू खूप एक प्रकारे देवी देवता नाई छ। चार धाम जर वे हमार तो याडी बाप छ, हमनेन कती जाणू लागेनी। आज एक कुटुंब माईती एक प्रकारे बाप चलगो आणि एक प्रकारे दुःखी याडी रेगी छ। राजू, करताणी ये विषय पर हमारी ताई नीताबाई संजयजी जाधव, रेवाळ झरंडी, एनूर तर्फेती 100 रुपया, उरे साथोसाथ ज्ञानेश्वर भाऊ चव्हाण, रेवाळ अकोला, एनूर तर्फेती 51 रुपया। हे बापूर मोठो बेटा छ ज्ञानेश्वर भाऊ दयारामजी चव्हाण आणि राजू किसनजी राठोड, रेवाळ तेलगव्हाण, हे हमार बापूर मोठे जमाई, ओनूर तर्फेती 51 रुपया, उरे साथोसाथ मनोहर भाऊ रामदासजी राठोड, रेवाळ पिंपळखुट्टा, हे नानक्या जमाई छ, एनूर तर्फेती 51 रुपया मळच। धन्यवाद। चलगो रे बापू मारो सेन छोडताणी, कोनी आये वाळो आबो होटो फरताणी। बोल, बोल। कते लगू गाऊ मारे बापेरी कहाणी, आखीरे माई से रोज आवच पाणी, मारो बापू अब कोनी दिखाय रे। मारे बापेरो राजा हरदाय, ओ बापेरो राजा हरदाय रे, मारे बापेरो राजा हरदाय। ओ मारे बाप बिना सुनो लागरो आंगणिया, कुणसे देशेरे माई चलगो पामणिया। हमारे बापूर बेटी कच की भिया, बाप कत चलगो, कुणसे देशेरे माई चलगो। तेलगव्हाणेन आयवाळ र तो खात्री र, विश्वास र की होटो आ जायवाळ र। ओवडी पिंपळखुट्टा जायवाळ र तो गॅरंटी र घर आयवाळ र। पण अब कत चलगो? ए मारे बापे बिना सुनो लागरो आंगणिया, कुणसे देशेरे माई चलगो पामणिया। वा, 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 वा। हेन तारी ढावले मान रोवरे वीरणिया, तुटगो आधार मारो, वकील वीरणिया, मारो बापू अब कोनी दिखाय रे। मारे बापेरो राजा हरदाय, ओ बापेरो राजा हरदाय रे, मारे बापेरो राजा हरदाय। आंगणेम देखू बापू, घरे माई देखून, मंडपेम देखून, दिसायेनी कती मन, दिखायेनी कती। घरेर आंगणो ठालो छ। घरेर मा एक प्रकारे जे जागा र, खुर्ची र, पलंग र, ऊ एक प्रकारे ठाल दिकावच रे बा। मंडप आज ठालो दिकारो, तसे दिकावच मंडपेरे माई गणगोत। वा, वा। पण आज बाप दिकाई नी। कोनी दिकारो। बेटी धुरच। ए आंगणेमा देखू बाबू, घरे माई देखू, मंडपेमा देखू तोन, दिसायेनी कती मन, दिकायेनी कती। वा, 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 वा। एक वणा आजो बाबू, बोलजो हमेती, बेटा बोडीती तारे, नाती पोतेती तारी, छोरी तोन हरद लगाय रे। मारे बापेरो राजा हरदाय, ओ बापेरो राजा हरदाय रे, मारे बापेरो राजा हरदाय। आहो, करतानी छोरी कच की बा, घरे माई देखू तोन, आंगणेम देखू, वा, वा। ए मंडपेम देखू बापू, हा। दिसायेनी कती मन। दिकायेनी कती। एक वणा आजो बापू, हा। बोलजो हमेती। वा, वा। अरे बेटा बोडीती तारे। नात्या पोतेती। तारी छोरी तोन हरद लगाय रे। मारे बापेरो राजा हरदाय। आहो। बापेरो राजा हरदाय रे। मारे बापेरो राजा हरदाय। आहो। करतानी अब प्रत्येकेन एक प्रकारे क्षण क्षणेर माई बापेर आठवण आयवाळ छ, वो आठवण भुलायवाळ छेनी। छेनी, छेनी। परंतु एवढी संत केतानी चलगे, खरोखर एक प्रकारे तुम क्यों रोते हो? हाँ? तुम क्यों रोते हो? रोते हो? तुमने क्या खोया है? अरे, जो मैंने दिया था वही तो मुझे पाया है। पाया है। तमारो काई छेनी। छेनी। से मारो छ करतानी भगवान कच। हाँ। आणि वो एक दन लिदावच। वा, वा। तमाम से जायवाळ छा। आज बापू चलगो ओर लार आपण जायवाळ छा। हा, आपणोई नंबर छ। हा, आपण रेवाळ छेनी। छेनी, छेनी। प्रत्येकेन मोत छ। वा, वा। मौत मुलाकाती भगवानेर हात छ। हा। मौत से किसकी रिश्तेदारी है? हा। मौत से किसकी रिश्तेदारी है? आज मेरी तो कल तेरी बारी है। प्रत्येकेन जाणू लागच। वा, वा, वा। बाप चलगो, हा। ओर लार हम जायवाळ छा। हा। करतानी फक्त दी दनेर जीवनेर माई पामण छा। ये पामणेर जीवनेर माई एक प्रकारे प्रत्येकेती आचो रा, आचो वागा, मिठो बोलतानी जावा। हा, मिठो। सोबत काई आयवाळो छेनी। वा, वा, वा। सोबत काई आयवाळो। धन मालमत्ता ई सारी अतच मेलतानी जाणू लागेवाळो छ। हा? धन मालमत्ता से अतच मेलन जावणा। कवि कच के तूने जो कमाया, हाँ। तूने जो कमाया वो दूसरा ही खाएगा। हाँ। अरे खाली हाथ आया बंदे, तू खाली हाथ ही जाएगा। जाएगा। आपण जे कमावछा नी, वा, वा, वा। ते एक प्रकारे सुरुवातीन घर रच नी, ऊ घर जागे पत रे जावच। हा, जागे। ऊ घरेमेर व्यक्ती चल जावच। हा। ऊ इस्टेट जे छ, ऊ इस्टेट आज केरी तरी छ, हा। सवार केरी तरी वेवाळ छ, हा, आणि अतरा दन बी केरी तरी र भिया। वा, वा। करतानी विचार करा की आपणो आता काई छेनी। छेनी। दी दनेर जीवनेर माई संत महात्मा केतानी चलगे, लूटो मजा गुरु नाम की, ऐसी बखत ना आएगी। हाँ। ये माल मता यार एक दिन खाक में मिल जाएगी। लाखो करोडो माडी हवेली धन दौलत आपण कमाया तो सारी छोडतानी। हा, चले जावणा। अतेती जाणू लागच। वा, वा। पण जायेर नंतर आपणो नाम रही जाय जगेरे माई। हा। असो वागतानी जावा वागन। चले, वा, वा, वा। नी तो काईच काई छेनी। काळेर फासो प्रत्येके पडेवाळो छ। वा, वा। मोत सेर वेवाळ छ, मोत चुकेवाळ छेनी। छेनी। मोत चुकेवाळ छेनी। छेनी। करतानी भजन कच। परिवर्तन निसर्गेर रीत छ रे मनक्या, तोन मनसेन। हे परिवर्तन निसर्गेर रीत छ रे मनक्या, तोन मनसेन मोत छ रे। हे परिवर्तन निसर्गेर रीत छ रे मनक्या, तोन मनसेन मोत छ रे। परिवर्तन निसर्गेर रीत छ रे मनक्या, तोन मनसेन मोत छ रे। आहो! परिवर्तन निसर्गेर रीत छ रे मनक्या, तोन मनसेन मोत। प्रत्येकेन मोत छ, जे सृष्टी पर जन्मेन आये छ। वा, वा। जीव जंतुरो, मानवरो, प्राणीरो, हा? सेन मोत छ। मोत छ। ई मोत चुकेनी भिया। वा, वा। ई मोत चुकेवाळ छेनी। संत के, रचेल ते खचेल, दिसेल ते नासेल। नासेल। हा, एक दन वेवाळो छ। वा, वा। जे जे दिकावच नी, एरो नास वच। ई कधी चुकेवाळो छेनी। संत महात्मा आपणेन जगातानी चलगे। चलगे। मेरे भाईयो, करतानी सावध वे जावा। हा। आणि जीवनेरे माई एक प्रकारे आचो काम करतानी जावा। हा, नाम करन चले जावा। खरोखर एक प्रकारे संत महात्मा केतानी चलगे। सूरत से किरत बड़ी, बिन पंख उड़ जाए। सूरत तेरी जाती रहे, किरत कभी ना जाए। आज बापू चलगो, पण ओरो नाम छ। वा, वा, वा। आपण आज एक प्रकारे केने कच आवडा मोटो। हा, संधी जे मळी छ, जेन कच आज पुत्रदा एक प्रकारे एकादशी छ। आणि एकादशीर दन हमारे दयारामजी बापूर नामेती एक प्रकारे भजनेरो नाम गजर चालू छ। भाग्यवान जीव छ करतानी सुधाकर भाऊ आडे। हा, रेबाळ हमार गौलखेडी, हल्ली मुक्काम आबा अकोला। हा, गौलखेड वाटच। कौलखेड। सुधाकर भाऊ आडे, रेवाळो कवलखेड अकोला, एनूर तर्फेती 100 रुपया मळे, धन्यवाद। बबलू भाऊ जाधव, रेवाळ बाबुळगाव, एनूर तर्फेती 50 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर छ, परिवर्तन निसर्गेर रीत छ रे। ए परिवर्तन निसर्गेर रीत छ रे मनक्या तो। ए दादा चलगो बाप जाए वाळो। कुण कच पोतो रे वाळो। एके लार एकेरी पंगत छ रे। परिवर्तन निसर्गेर रीत छ रे। आहो, करतानी केर छ मेरे भाइयो, ए कुटुंबे माईती, हमारे घरेर माईती, हमारो दादा चल जावच, पंजोबा चल जावच, आणि बाप बी चल जावच, पोतो बी जाणू लागच। वा, वा, वा। करतानी भजन कच। दादा चलगो बाप जाए वाळो। बोल, बोल, बोल। कुण कच पोतो रे वाळो। वा, वा। एके लार एकेरी पंगत छ रे मनक्या तोन मनसेन मोत छ रे। करतानी लक्ष दा, ध्यान रखाडा की जीवन एक प्रकारे क्षणभंगुर छ। जना समजो, हमेन वाटो की बा, बापू बीमार विये, पण कोनी। चालता बोलता एक प्रकारे चलगो। जो आवडे सर्वाला, तोची आवडे देवाला। जो आवडे सर्वाला आणि तोची आवडे देवाला। खरोखर एक प्रकारे न बीमार न पडता एक प्रकारे खरोखर बापू देवेरो पामणो वेगो रे भिया। वा, वा, वा। अनु आपण एक प्रकारे जायवाळा छ, पण आपण केतु आयेनी की आपण कसे तरार जाया। करतानी येरे सारू भगवानेर स्मरण करो, आचे काम करो। वा, वा। संत महात्मा केतानी चलगे, सच काम किया जग में जिसने हरि नाम लिया न प्रभु नाम लिया न लिया। खरो वागो, खरो चालो। वा, वा, वा। दुखेवाळेन एक प्रकारे मदत करो, जे आपणे परीती वच वोतरा। भगवान तमारे पुटे लार छ। करतानी केर छ, परिवर्तन निसर्गेर रीत। परिवर्तन निसर्गेर रीत छ रे मनक्या तो। ए दिकारो जको वच नास। छूट जाए तारो श्वासोश्वास। छूटेवाळ सारी एक गणगोत छ रे। परिवर्तन निसर्गेर रीत। ए, आचो रकाड तारो स्वभाव। बोल, बोल, बोल। मत करो केरी भेदभाव। वाह भाई वाह। परिवर्तन निसर्गेर रीत। परिवर्तन निसर्गेर रीत। केरो गोपाल लोगामे वाळो। बोल, बोल, बोल। इती छ दनेरो छ मेळो। वा, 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 वा। ए, येरे माई कमावो किंमत। परिवर्तन निसर्गेर रीत छ रे मनक्या तो। आहो, करतानी केर छ, दी दनेर मेळो छ, ई मेळो छुटेवाळो छ। हाट छ, हाट भराई छ, ई दी दनेर हाट छ रे भिया, येरे माई आचो एक प्रकारे वस्तु खरेदी करल, अतेती आपण जायवाळा छ। अतेती जायवाळा छ। आता कोई रेगे कोनी। कुण रेगो आता, कुण रेवाळो छ? कुण रेगो? कुण आता रेवाळो छ रे भिया? एक दन ई मनक्या जायवाळो छ करतानी खरोखर एक प्रकारे जीवनेर माई आचो वागा, आचो रा करतानी मोहन भाऊ जाधव, रेवाळो अकोला, हमारे दयारामजी बापूरो मोटो साडू, एनूर तर्फेती 50 रुपया मळे, धन्यवाद। आणि वोरे साथोसाथ हमारो गोपाल भाऊ राठोड, रेवाळ जनुना, मन वाटत ये साळा छ कोनी? ए हमारो गोपाल भाऊ सामुती 50 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद। करतानी केरच से जायवाळ छा। आज जेरो जीव तुटच, खरोखर एक प्रकारे दुःख सेनच छ। राजू, दुःख प्रत्येकेन छ, बेटान छ, बोडीन छ, बेटीन छ, जमाईन छ, नातीन छ, पोतेन छ। पण खरो जर दुःख जर विये, तो केन छ रे? हा, ओ याडीन छ। ओ याडीन छ हमारे। वा, वा, वा। हा, करतानी ए विषय पर हमारो पवार, दिलीप भाऊ तुकारामजी पवार, ए हमारे डीडी बंजारा चॅनल आणि खूप एक प्रकारे आचे तराती वो कॅसेट एक प्रकारे प्रकाशित करच, ओंदुरो नाम बी छ आणि लगेच एक प्रकारे ओंदुरो फोन लगाते के साथ वो आता आवगे हमारे दिलीप भाऊ आणि वो दिलीप भाऊ सामुती हमारे मंडळीन 51 रुपया मळे, धन्यवाद, धन्यवाद, ओंदुर अभिनंदन। करतानी हमारे याडीन दुःख छ, वो एक भजन बोलू छु, ओरे बाद मा हमारो ज्येष्ठ बंधु देवरावजी महाराज भजन सुरुवात करेवाळ छ। करतानी केर छ, आज हमारे याडीन ते हमारी काकी वे, हमारी मासी वे, हमारी बाई वे, समजाव छ की खरोखर एक प्रकारे जेन कच जोड। आज जोड तुटगो। वा रे वा। संसार रूपी एक जे रथ छ, वो रथेर एक प्रकारे दी चाक छ, ओमेती एक चाक पडगी। गाडी जागे थांब जाव। गाडी जागे थांब जाव छ। वा, वा। परंतु छिचा पर खूप एक प्रकारे विद्वान छ, मन मालम छ। म गलखोडीर एक प्रकारे नातेती, म सेना एक प्रकारे मार परिचित छ। करतानी वो याडी पर एक भजन बोलू छु आणि थांबेवाळो छु। रो मत मारी याडी तू मत रोय जाय, मत रोय जाय। ए आगी माजू मत लाय जाय, मत लाय जाय। ए चलगो मारो भाऊ। आब वेरो पछात। याडी हिमतेन पकी करे सा, जीवन जगे सा। आहो, अब हिम्मत करणू लागच। बेटान, बोडीन, हमारे याडीन आणि नाती पोत छ, एरे सारू जीवन जगणू लागच। करतानी केर छ, रो मत मारी याडी तू मत रोयस, मत रोयस। आखीरे माई आंसू तू मत लायस, दुःख मत पाळेस। चलगो मारो बाप, अब वेरो पश्चाताप, पण अब हिमतेन पक्की करेस। जीवन जगेस। जीवन जगेस। वा, वा। करतानी केर छ मेरे भाईयो, जीवन आंगेर जगणू लागच। वा। आणि खरोखर एक प्रकारे भगवानेरो बोलावणो आवगो। हो। बापू आपणे माईती चलगो, आपणे कुटुंबेर माई जरी मोठ हाणी वेगी वे, वा, वा। अब वो हाणी भरन निकळ सकेनी। हा। पण एक प्रकारे हिम्मत आपणेन रखाणू लागच, हिम्मत करणू लागे। रो मत मारी याडी तू मत रोय जाय, मत रोय जाय। वा, वा, वा। ए आगे माया तू मत लाय जाय, मत लाय जाय। ए चलगो मारो भाऊ। ए याडी वेरो पछात। ए अब हिमतेन पक्की करे जाय। जीवन जगे जाने। ए करमेरो लेखो कनाई चुकेनी। ओरो आवगो बलारो याडी, आई तो हुकेनी। साधु संत केगे जायेन ध्याने माई ले रो। मत मारी याडी तू मत रोय जाय, मत रोय जाय। अरे भाई बाबा। ए आगी माया तू मत लाय जाय, मत लाय जाय। भले, भले। चलगो मारो भाऊ बाया। वा, वा। ए रोजा बजाओ बाया। ए याडी हिमतेन पक्की करे सा। जीवन जगे जाने। याडी। हा। ई तो हुकेनी। वा, वा। साधु संत केगे जायेन ध्याने माई लेस। वा, वा, वा। सेन। हा। मोत सेनच। हा। साधु संत महात्मा आपणेन जगातानी चलगे। चलेगे। की खरोखर एक प्रकारे आपण जे आयचा नी, येन सेन एक दन जाणू लागच। हा, सबनेन जाणू सेन जाणू लागच। आता रेवाळ कोई छेनी। छेनी, फक्त आता रेवाळ छ आपण जे कार्य करिया, हा, और पावती। हा। जे आपण करिया, आचो करिया तो आचेर पावती, बला करिया तो बलार पावती रेवाळ छ करतानी। हा। खरोखर आज एक प्रकारे हमारे माईती बापू चलगो। चलगो। आज वरो नाम छ। वा, वा। आज एक प्रकारे कीर्ती ओर छ। हा। करतानी केर छ, रो मत मारी याडी तू मत रोय जाय, मत रोय जाय। ए आगी मा तू मत लाय जाय, मत लाय जाय। ए चलगो मारो भाऊ बाया। वा, वा, वा। आये रोजा बजा जाओ बाया। ए याडी हिमतेन पक्की ए याडी तारे घरे माई वेगी मोटयाणी। बोल, बोल, बोल। जलमेरो साथी चलगो छोडताणी। वा, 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 वा। हा बाळ उदबत्ती ओन रोज धोके, रो मत मारी। वा, वा। बोल। चलगो मारो भाऊ। याडी वेरो बचत। अब हिम्मतेन पगी करे छ जीवन जगे सनी। आओ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।